মায়া রচনা ও পাপ বিশ্বনাথ বোর্ড কর মায়ায় বাধাই ধরা মায়াই এখানে সব মায়ার টানে চলেছে সংসার তাই তো এত কলরব জন্মিলে মরিতে হবে এটাই সত্য ও বিধির বিধান কিন্তু তবু চিরজীবী হতে সবাই চায় এখানে মায়াই প্রধান বৈচিত্র্যময় এই জীবনে দুঃখ আছে কষ্ট আছে আছে লয়ের ছায়া সবার মধ্যে ভরা থাকে স্নেহ ভরা মায়া প্রকৃতিতে মায়া জীবনেতেও মায়া এক অদ্ভুত জিনিস মায়ারই জন্য নর নারী পুত্রকন্যা মাতা পিতা বাঁচে অহর্ণিস সাপদ পক্ষী মানব বৃক্ষ সবার জীবনে ভরা আছে মায়া যদিও জীবন জানে এ জগতে ভরা থাকে মরণের ছায়া নর নারী জোড় বাঁধে জোর বাঁধে পক্ষী পক্ষিনী নাগিনী জোড় বাঁধে জুড়ি হয় শিব শিবানী সর্ব জোড়ের মাঝে থাকে স্নেহ ভালোবাসা প্রীতি আর মায়া ভরা জীবন সবার মায়ায় ভরা এই নশ্বর মায়ার জন্যেই একে অপরের জন্য করে জীবন দান অসার সংসারটাও জানে মানব তবু ভরা মায়ার টান দেবী মহামায়া মহামায়া জগৎ মহামায়া সম্মোহিত করে রাখেন সমুদ্র জগৎকে আকাশে অদৃশ্য বাতাস টুকরো টুকরো মেঘকে যেমন এদিকে ওদিকে টেনে নিয়ে চলে ঠিক সেই রকম যে শক্তির দ্বারা আমরা চালিত হই সেটাই মহামায়া तिनी शिवेर अर्धांगिनी महा अर्थे विशाल और माया अर्थे कृपा महा माया कृपा चढ़ा समग्र जगत चलत शक्तिहीन श्री श्री चंडीते बला है सा विद्या परमा मुक्तेर हितु भूता सनातनी शैशा प्रसन्न वरदान नृणां भवती मुक्तये अर्थात অগ্নি ও দাহিকা শক্তি চন্দ্র ও বিকিরণ শক্তি যেমন একত্রীভূত সেরূপ মহামায়া ও পরম ব্রহ্ম এক ও অবিচ্ছিন্ন তিনি মূলাধারে অধিষ্ঠিতা কুণ্ডলিনী শক্তি ও সনাতনী মহামায়া মহামায়া গৌরী হান শিব মানবাঞ্ছিতা কুলকুণ্ডলিনী হীরা পিংলা রূপে মানব দেহে বিরাজিতা सर्वशेषे आदस्त पाठ विश्वनाथ बोल्टु नम अद्दाई श्रीनुवत्स प्रवश्यामी अद्य महाफल या पठेत शतत वक्ता बिम्ल मृत्युर्वादिभयं तस्य नास्ति किञ्चित् कलौ युगे अपुत्रा लभते पुत्रं त्रिपक्षं श्रवणं यदि द्वौ मासौ मुक्ति विप्लवन्त्यात् श्रुतं यदि म्रीतवत्स जीववत्स षण्मासं श्रवणं यदि नौकायन् सङ्कटे युद्धे पठनाज्यमाप्लुयात् लिखित्वा स्थापद्येद् गेहे नग्निचोरभयं कचित् रयस्थाने जैनिद्धं प्रशन्या शर्वदेवता ॐ ह्रीं ब्रह्माणि ब्रह्मलोक च वैकुण्ठसर्वमङ्गला इन्द्राणी अमुरावत्तमीवा बरुणालये यमालये कालरूपा कुबेरभवनशोभा मोहानन्दकुनेयानि नैरितां रक्तदन्त्यां च वैशानशूलधारिणि पतले वैष्णविरूपा सिंहलदेवमहिनि शूरसा च मनिद्दीपे लङ्कजाङ्गभद्रकालिक रामेश्वरि वन्दे विमला पुरुषोत्तमे विरजा उग्रदेशे च कमक्कनीलपर्वते कलिकामङ्गदेश च युद्धायान्न महेश्वरी वाराणश्यामन्यपूर्णा गयाक्षेत्रगयेश्वरी भद्रकाली व्रजे कत्तायनि परा दर्काय न महामाया मथुरायङ्गमहेश्वरी ूदाभूतानां वेलाख्यं सागरं च नवमी शुक्लपक्षस्य कृष्णसैकादशी परा दक्षसा दुहिता देवी दक्षयज्ञविनाशिनि रामश्च जनकीर्तं रावणषकारिणि चण्डमुण्डवधे दे देवी रक्तबीजनाशिनि नि मधुकैटवघातिनिलभक्तिप्रदा दुर्गा सुखदा मखदा सदा अध्यस्तभीमं पुण्यं या पठेत् सततं नर शर्व्यात् शर्ववादिविनाशनं कोटितीर्थफलं तस्य लभते नात्र संशय यया मे याव्रतपादवियया पादपृष्ठतः नारायणी शिष्टदेशे सर्वाङ्गहिनि श्रीवद्वितीयुग्रचण्डप्रत्यङ्गपरमेश्वरी महामाया कौमारी शङ्खिनि शिवां चक्रिणीयधात्रिचरणन्नत्तरनुप्रिया दुर्गा जयंती काली च भद्र काली महोदरी नार सिंह च बाराही सिद्धिदात्री सुख प्रदा भयंकरी महारुद्री महाभय विनाशनी इति ब्रह्मयामले ब्रह्मनार संवादे अद्यस्तत्रं समाप्तं पाठ विश्वनाथ बोस पोल्टू